सुदीप दा, गौतम मिश्रा दा, जगदम्बा, रुपेश प्रमाणिक दा, यमुना दा, प्रदीप दा, सदानंद, आकाश बिरू, सुमित, हेमंत, जितना भी आयोजन समिति के अपने के धन्यवाद धन्यवाद देना चाहेंगे, क्योंकि 2 सालों से आज लगातार हमें नेशनल न्यूज में कभी स्थान नहीं मिला, लेकिन हम धन्यवाद देंगे अपने स्थानीय मीडिया का, चाहे प्रिंट मीडिया रहे, प्रेस मीडिया रहे, डिजिटल मीडिया रहे या इलेक्ट्रॉनिक्स मीडिया के सदस्य रहे। मैं आपका धन्यवाद, लोकतंत्र के चौथे स्तंभ the fourth pillar का बहुत बहुत धन्यवाद। यदि इस कार्यक्रम में विधि व्यवस्था के लिए थाना प्रभारी आए हैं तो, यदि आए हैं तो मैं उनका, क्योंकि मैं देख नहीं पा रहा हूं इसलिए, यदि आए हैं तो उनका, उनके दल बल का, उनके तमाम सिपाहियों का, सुरक्षा कर्मियों का मैं आभार करता हूं। मैं आभार प्रकट करूंगा तमाम उन लोगों का जिन्होंने इस कार्यक्रम को आयोजन करने में अपना सहयोग दिया, चाहे टेंट लगाने में दिया हो या बाजा लगाने में दिया हो, चाहे ड्रोन उड़ाने वाला चौहान हो, जो भी है, जिन्होंने भी सहयोग किया है मैं उनका आभार करता हूं। इसलिए आभार करता हूं कि अबरी सुने ना वो है कि हमने कार्यक्रम में लोग के भीड़ जमा है खातिर लोग रोका है और चर्चा है कि यहाँ भी महोदय के 2-4 गो भसलग मरद हथिन जे सुना ये चुनाव कभी लड़ल हथिन, वर्तमान में भी जनप्रतिनिधि हथिन, है सकल विधायक जी के साथी हथिन विधायक, तो आवे यहाँ लोग आवे खातिर बड़ी प्रयास कर ले कि नाय पहुंचे। तो हमें के लिए हमरा बहुत जन सुनल अग्नि आकाश सुनैलो, रूपदेवता सुनैलो, हमार राधेश्याम बाबू भी सुनलथिन कि दादा ऐसे ऐसे बात है। हम के लिए एक पैसा चिंता नहीं करिया, लोग ना आते ओकर डर से अलग बात है, वो घरे जाके मोबाइलिया बंद कर देते कि घरे जाके टीविया बंद कर मारते कि नहीं। सुनलिए कि लोग मोड़ के नहीं डराए भले कहले कहाँ जा ना जरा मापक समय नहीं जाएगा तो वर्कर के लाके फोन आया कि तो यदि काम कर रहे हैं कहीं आउटसोर्सिंग में कोयला खदान में तो बाहर आए, तो इस टाइप के धमकी दियल गेल। हम कहले ठीक है ना आवे कोई दिक्कत ना है। अरे प्रेस के लोग तो रहता है, प्रेस तो इंडिपेंडेंट है, प्रेस तो क्यों नहीं बांधल है, कम से कम प्रेस के लोग के लाके हम उतने में अपन सभा करके जाए, किसी भी परिस्थिति में यहाँ आवे से लोग के रोक सकल है, फिजिकली नुकसान कर सकल है। अपनी आइडियोलॉजी इलाके समझाओ कि वो का विधायक सांसद लेके समझाओ जरा मां तो शारीरिक नेता थोड़ी है, वैचारिक नेता है भाई, हम शारीरिक नेता थोड़ी लगी है, हम सुकरात लगी है। सुकरात का नाम सुना है ना, पढ़ा लिखा लोग लगा सुना है ना सुकरात। जब सुकरात का नाम लिए तो पढ़ा लिखा नेता लगे, सवाल भी बता दियो, जब कभी इतिहास पूछ तो जीएस तो उदाहरण याद रखिए, सवाल इसको क्रम में सजाइए या बताइए कौन किसका गुरु था, कौन किसका चेला था, तो फॉर्मूला भी ले ले, सुपसी, सु यानी सुकरात, प से प्लेटो, अ से अरस्तु और सी से सिकंदर। सिकंदर योद्धा है, बाकी 3 गो फिलोसोफर यानी दार्शनिक। तो सुकरात ने ओकरा एक बार सजा ओकरा सजा भई गेलै तो ओकरा एक एगो बात कहल गेलै कि कोई स्वीकार कर ले कि कोई जे कहल से गलत कहल या झूठ कहल या फिर अपन आरोप स्वीकार कर ले। तो सुकरात ने कहले कि हमें अपन शरीर के तो बचा सकलिए, लेकिन जन विचारधारा के पूरा हमें क्षेत्र में प्रचार प्रसार कर लिए, हम अगर मर जेबे तो विचारधारा सलामत रहता है, लेकिन अगर सजा के डर से विचार से पलट जेबै तो हमार विचारधारा समाप्त हो जाए। तो आज हम आज की बात बताओ, आज यहाँ बीजेपी के भी रैली भेवा है, जेएमएम के रैली भेवा है, आजू के भेवा है, कांग्रेस के भेवा है, आज तक के रोकल है नहीं रोकल है। जाना है सब मुर्गा खाए के जीते, सब पैसा लेके जीते, और जीते तो की बादे आयल बाद फिर ओकरा अपन बनाए लेबै, लेकिन ओकरा डर है टाइगर जयराम महतो से कि ओकर सभाई चल गेलो तो फिर लोग मिला के वापस नहीं आने पाए। अपनी डर है कि ओकर कार्यक्रम में चल गेलो तो अपनी के वापस ना आने पर भी, लेकिन लड़का बहुत तेज है, और विचार में धार है, और आवाज में दहाड़ है, झारखंड के नया बनता है, यहाँ में उद्धार है। आज हमने कारण है। अब थोड़ा सा बात करबे, चूंकि हमने आंदोलन शुरू कर लिए कि झारखंड में डोमिसाइल पॉलिसी बनना चाहिए, चूंकि भारी संख्या में my मौसी फुफू सब आए, तो सबसे पहला बात तोहनी के, चूंकि तोहनी आधार आदि लगे देख अपने पुरुष लगो जैसे जितेंद्र ई दोटे झारखंड गोरो मरद बेटा लगो, लेकिन तोहनी तोर गांव आइलियो तब तो हमरा देखे पहले और तब तो हमरा सुने पावे। से खातिर स्पेशली तोहनी के कहयो मस्ती को याद बाटे बैसल स्पेशल में तोहनी के कहयो। अच्छा एक बात बता, सभी घर छोटा छोटा किधर आओ आओ ना पढ़े ले जात हो, क्यों रवि महतो जाओ, क्यों फागू महतो जाओ, क्यों शक्ति महतो स्कूल जाओ जाओ ना पढ़े ले। अच्छा एक बात बताओ तोहनी किस प्रकार से किधर गिला के पढ़े ले स्कूल पाठा तनी याद करा तो तोर खाए ठेका ना हो, लेकिन गिदरवा के टिफिन भर के रोटी भुजिया बनाए के बिहाने उठ के भर देली कि नहीं। तोर कुर्ता पॉइंट कपड़ा लत्ता लुगा साड़ी ठेका ना हो, लेकिन नूनी के तय बच्चा दू बार कुर्ता स्कूलिया ड्रेस लेके नहीं ता तो हमरा पढ़े ले पठाई कहां रवि महतो फागू महतो शक्ति महतो स्कूल पढ़ा। आप दो चार को नया स्कूल कॉलेज है पर काहे पढ़े ले भेजा ना गिरत चाहे गिरत बेटा चवा रहे चाहे बेटी चवा पढ़ते लिखते और जखन बड़ो हो जाए बड़ा माने की बीए पास करते एमए पास करते ओकर बादे एगो बढ़िया कोनो काम पकड़ते ना कम से कम एगो चपरासी तो बनते। हटाई सोचा न की सोचा कि एकनी के पढ़ाई लिखाई के शागिर्द के पठावे इटा सोची के तो मैंने पढ़ा हटाई सोची के पढ़ा कि इधर बुतरू मिला के पढ़ाई के नूनी के नूनू के पढ़ाई के वे एगो बढ़िया काम करते। काहे बढ़िया काम धरते त बढ़िया काम ई खातिर धरते कि ओकर आने वाला जो पीढ़ी वो खुशहाल रहे। अब देखा यहाँ की गड़बड़ भइल रहल है तो कि यहाँ जितना my मौसी तोनी की लगा बताओ तो एकर में से कईगो मास्टर नहीं आ तनी हाथ खड़ा करा तो हे दादी तो मास्टर नहीं लगे हां गोड़ लगे। अच्छा तनी सुने में दिक्कत हो गेले ना, अच्छा कोई बात नहीं दादी मास्टर नहीं कहे लगा ना सरकार ना नौकरी ना ले तो एको नहीं लगा। इतना देखा इतना my मौसी बैठला इतना दिल्ली गिला बैठला एको मास्टर नहीं लगा। अच्छा are कोनो क्यों लगा डॉक्टरनी वकील एको लगा नहीं लगा। हां तोनी की लगा बताओ आंगनबाड़ी सेविका हवा आप नहीं खड़ा करिया ऐसा गलत होने के खराब लगतो आंगनबाड़ी सेविका है ना जल सही हवा सहायिका हा कि यानी देखा हमनी झारखंड हमनी बाप दादा कर मोहब्बत मिलल है झारखंड, चाहे यहाँ सुदन महतो रहे चाहे नेपाल रवानी रहे चाहे रसी खासदा रहे चाहे मणिनाथ मंडल रहे चाहे सिजुआ के शक्तिनाथ महतो रहे लोग क्या बोला हमने गर्दन कटैले घेचा टक चोटाई के पार कर देलथिन छाती 4-5 को गोली मार के मराई देलथिन लोग क्या बोले हमने। लेकिन हमरा लोग जिला कहां है तोहनी बताओ तोहनी तो बताई रहा ना जल सैया में हा आंगनबाड़ी के सेविका में हा सहायिका में हा और परदेसिया के कहां है जाके स्कूल के नहीं खोजी गए बा मास्टर नहीं है डॉक्टर नहीं है नर्स है एडवोकेट में है यह खातिर राज बनल हलै तोहनी बताई तोहनी बताई दे मैं तोहनी की चाह कि तोहनी जिंदगी भर गोतनी से लड़बा लड़ ले लड़ ले लड़ ले और 20-20 के बाद ऑटो मौका नहीं मिलते जितना लड़ा कहो गोतनिया से तोहनी लड़ ले 20 बच्चर बाद गोतनी नहीं मिलतो कैसे मिलतो खेत बाड़ी अपन सब खत्म भई जितो जमीन जगह सब लुटाई जितो और खुद रह ठिकान नहीं रहतो तो गोतनी कहां खोज गोतनिया से लड़क बात नहीं लागले। आज विनोद बाबू जिंदगी भर एक एगो बात कहले तोहनी बारे में संख्या ज्यादा है तोहनी बाटू नहीं बोले विनोद बाबू जिंदगी भर एक एगो बात कहले बढ़ो और लड़ो सो बिहारे सो भी घरे कैलेंडर हा विनोद बाबू फोटो तो नीचे नहीं लिखल तो पढ़ो और लड़ो। लेकिन मानधा आज हमें अपना 2 साल से देखिए हमें कितना समस्या है कि डॉक्टर हमरा कहले थ्रोट कैंसर और कैंसर माने सीधा मरिए जावे, लेकिन ताव तोहनी बीच हमें खड़ा है काहे ना हमरा इस बात के तकलीफ है कि 23 साल में लोग चुपचाप कैसे रहे 23 साल में लोग बोलना काहे ना सही कहते तोहनी बीच खड़ा है कि 23 साल में आज तक के बोलना काहे तोहनी ईमानदारी से को आज जन बात के हमें तोहनी के बुझाए दियो के बुझाए ना जलेसर जठाई बुझाए लाओ ना ढोलू दराई बुझाए लाओ ना हिने मोथरा जठाई बुझाए लाओ कभी बुझाए लाओ आज तक तो नहीं कहा। हमें देखे में सुने में वो किधर आए लेकिन चलिए भाई जहां कोयला खदान है 2-4 हमें सुन लिए चंद्रपुरा बाटे 90 साल का बुढ़ा के की है बताओ यहाँ रे छोड़ा 30 बच्चर पहले कहने जन्म ले अल्ले छो बाटा। 90 साल का बूढ़ा नहीं कहे चुई गिला पाकी गेल है एगो गोड़ अगर कबर में है और की कहे बताओ कि हरे जयराम महतोटा 30-40 साल बछर पहले कहने जन्म ले रे यह कथा गिला तखन कहतल तो जमी जगह गिला बचाए के रखते लिए रे। के कहला ई बात तो हनिए बताई दे इतना विधायक बनेला इतना सांसद बनेला आज तक तो क्यों बतैलो ई बात गिला आज नहीं बतैलो से खतरा हमर साथ जनता है। जनबात गिला विधायक के सदन में चर्चा करे काम हलै, जनबात गिला संसद के दिल्ली में जाके चर्चा करे काम हलै, सही गिला आज हमनी के सदन में नहीं सड़क पे रखे गए हो ई बात गिला तोहनी को मुझे आज देखा कहीं जाके देखा हमनी पढ़ाई लिखाई कितना मेहनत से करा हमनी पढ़ल लिखल लगिए यहाँ जितना मन से लोग बैठल हथो जितना देखे पावा चाहे निवेद दा रहे हमर मिथुन दा रहे कलीम दा रहे राजेश दा रहे सब विजय दा रहे कमलेश दा सब पढ़ल लिखल लगो इगला के हमनी कर मंत्री गिला नियम नॉन मैट्रिक नहीं लगो केओ पीएचडी करल लगो केओ एमए करल लगो केओ पीजी करल लगो केओ साइंस करल लगो केओ इंजीनियर करल लगो चाहे हमर मोती दा रहे मनोज दा रहे चाहे प्रदीप दा रहे ओखना तो छोड़े नहीं ई बेटी छोटी के लगा बाबा बड़ी तेज है ना एहो पीजी में एडमिशन कराए क्या है पीजी बुझा ना एमए यानी जितना लोग वैसा है सब पढ़ल लिखल लागल लेकिन आज हमने के काहे गांव-गांव जाए के एक एक को लोग के जमा करके बुझाए के है कि भाई पढ़ल लिखल बाद भी ई राज्य में हमर अधिकार है। बाप दादा हमर मरले यहाँ जितना जान बैसल है ये जितना जान तोहनी आयल है तोहनी आज से 30-40 साल पीछू चली जा आ तोहनी याद करा तो चाहे तोर मामा बनो चाहे तोर मौसा बनो चाहे तोर फूफा बनो कोई ना कोई विनोद बाबू कर समय शक्ति बाबू कर समय जेल गेल केव ना केव गेल तोहनी नहीं गेल लेकिन तोहनी आपस कुटुंब में केव ना केव जेल गेल तो पुलिस के मार खाए तो गते चमड़ा छला ले तो कपार का फटा ले तो सही लगे कि नहीं लगे ये ना के जरूरत ऐसे 30 साल पहले चली जा यानी हमने जन्म से कभी पहले लेकिन के ना के तोर गांव टाइम और एक लाइन तो गोटे आंदोलनकारी ई मोहदा बांदी कपुरिया हरिहरपुर बाड़ा भौरदहा नागरा छत्रोटाण हुरलीडी बारकी इले तो दोमे आंदोलनकारी आते यानी हमने पूर्वज में लड़ के झगड़ा करके अपन जान टा दे के अपन जीवन टा दे के ई राष्ट्र बनाए पहले के बिहार राज्य रहल है ना ई राज्य नूतन बनाए गेलै काहे नूतन राज्य बनाए गेलै न जब राज्य नूतन बनता है तो जे लोग गिला गांव देहात रहे जे लोग गिला के अधिकार नहीं मिल है जे लोग गिला के आगू बढ़े मौका नहीं मिल है से लोग गिला के बराबरी में आवे के मौका मिले। अब मौका मिलते माने कैसन वीडियो बने मौका मिलते माने मास्टर मास्टरनी बने मौका मिलते माने इंस्पेक्टर दरोगा बने मौका मिलते। आज तो हम ये बताओ जितना भी हमने नौकरी चाकरी जितना भी हमने सरकारी सिस्टम जितना भी कोयला के खदान तो एगो झारखंड के लोग है तो नहीं बताओ। आहा एक बात है ना कठोर कहबो कमलेश साहब निकाले कुछ दिन पहले हमने गेल हलिए बेरमा एगो धरना दिए ले जीएम का ऑफिस के सामने अपने धरना देले तोहनी तो जीएम बुझबे करा तोहनी कोलियरी साइड में रहा तो अपनी धरना में की लिखल ले पता हो कि की जाए एक ही लिखल ले हमरा दूगो पुस्तकालय छै लिखल ले कि हमरा दूगो सड़क छै लिखल ले कि हमरा पिए के पानी छै। हम कहली हाय रे झारखंडी तोहर बापे के जमीन में कोयला खदान तोहर बापे के जमीन में 55 लाख मकान तोहर बापे के जमीन में जीएम का आवास आ तोय जाके कहता पिए के पानी दे नौची के चौथी के कोयला खदान के लिए काम कितना सीधा सपटा कितना भोला भाला झारखंडी पिए पानी वाला लोग तो अरे पूछी लगा हमरा आश्चर्य भेल हमरा हैरानी भेल हमरा तकलीफ ही भेल कि झारखंड के लोग साला जरा झारखंड वो जीएम के गोड़ लागे कि हमरा पिए के पानी दे कोयला खदान तो बापे के जमीन में हो तो कब्जा करे खलो तो कोयला खदान में और आज नया पीढ़ी के हम सब कहबो और खासकर हमें जहां मीटिंग कर रहल यो पत्थरगढ़िया एकदम छोटा सा उदाहरण सबके दिमाग आओ एक बात बताओ नहीं रोड की कपुरिया परसिया है के कहे नहीं गेले पुरना रोड तो कपुरिया परसिया लगले ना। एक बात बताओ ये रोटी देखे बाबा ना जंडी ऊपरे ऊपरे राजगंज लग गए से हिने कहने लगले कोपरिया बाटे है से कोपरिया हलै बांधडी हलै तोर जाके आगू जाके परसिया चिरुडी अड़गड़िया पावत केंदुआ करके पावत। तो ये रोटी जे पर पहले पुरना रूप लगले कहने लगले बताओ कहे बताओ ना ई क्षेत्र दा जितना है सब के लिए कोयला भंडार है सकली। हमर अनुमान गलत है पर लेकिन एगो पढ़ल लिखल लड़का लगियो एगो रोड बनलो कर मतलब तोहनी जाने नहीं जाना तो बुझी ली। ई रोड के यहाँ से खातिर डाइवर्ट करल गेलो ताकि वजन नहीं पड़ता है और दूसरा बात भविष्य में अगला ओपन कास्ट कर सके। सीधा सा बात है ये रोड की इतना दूर कहे लगे कहां मिलल है बताओ कि नहीं? सीधा राजगंज में, सीधा राजगंज में रोटी के मिलाई गए। कहे भाई ना यहाँ कोयला के भंडार। अब एक बात सीधा जान ले कोयला के भंडार यदि आहो चूंकि उटा भारत देश के संपत्ति लगो तो कोड़े से ओकरा रोक नहीं सकल है लेकिन नियम कानून बनाए सकल है, सदन में जाके चर्चा कर सकल है। की चर्चा कर सकल है? दिल्ली में जाके सदन में जाके संसद के आवाज उठाई गई कि जिस प्रकार मेघालय मिजोरम में कोऑपरेटिव सोसाइटी के माध्यम से वहां के जनता रैयत कोयला कोड़ है, झारखंड में भी वही व्यवस्था बहाल। मीडिया में डिबेट होना चाहिए, काहे नहीं होना चाहिए भाई? बताओ ना अपना बीसीसीएलसीसी है अपना कोयला लाखों लाखों टन के कोयला और प्रभात खबर के माध्यम से पढ़े में तो प्रत्येक महीना 600 करोड़ के कोयला चोरी है। जब 600 करोड़ के कोयला चोरी भरे जाए तो फिर ओकरा नेशनल हटा के सीधा जिस गांव के लगे रैयत के लगाए कोई ओकरा वीडियो के कहीं एगो व्यवस्था बनाते, डीसी के कहीं एगो व्यवस्था बनाते, ओकरा एगो निगरानी समिति रहता है, उस समिति सरकारी रहता है लेकिन रैयत अपन मर्जी से पड़ता है और टैक्स दे सकता है। व्यवस्था बनाइए, सदन में चर्चा तो कीजिए, क्यों नहीं चर्चा करेंगे? क्योंकि भारत के संविधान आर्टिकल 39 में साफ साफ शब्दों में जिक्र है कि भौतिक संपदा का इस प्रकार वितरण होना चाहिए कि जन समुदाय की भागीदारी हो। चंद्र प्रकाश चौधरी जी रहे चाहे माननीय रविंद्र पांडे जी रहे जो यहाँ के सांसद रहा अपने के मालूम है नहीं 39 लाख गई। चर्चा तो कीजिए ना भाई। हम ठीक है नियम बने नहीं बने बाद में बने 5 साल बाद बने। अभी देश में ओबीसी को लेकर चर्चा में रहता है। ओबीसी आरक्षण का मसला 1952 का था, पूरा 1990 में हुआ था। अब चर्चा तो कीजिए, आप सदन में बात तो किए, क्योंकि देश के प्रधानमंत्री छाती ठोक के बोलते हैं कि हम भारत को उन्नति राष्ट्र बनाएंगे। तो भारत उन्नति राष्ट्र तभी बनेगा जब अडानी और अंबानी की पत्नी की 3 लाख की साड़ी चर्चा में नहीं होगी, जब गांव के सबसे गरीब व्यक्ति गंगवा की पत्नी गंगा उसकी पत्नी चर्चा में होगी, तब देश उन्नति राष्ट्र बनेगा। अंबानी अडानी की पत्नी अगर 5 लाख का भी चाय पीती है और अगर मोदी जी भाषण देते हैं कि भारत तरक्की कर रहा है, हम मोदी जी को भी झूठा हुआ। ये देश उन्नति और तरक्कीशील राष्ट्र तभी माना जाएगा जब एक गांव के सबसे गरीब व्यक्ति गंगवा की पत्नी गंगिया की गठरी में वजन होगा, तब ये राष्ट्र तरक्कीशील माना जाएगा, तब ये राष्ट्र उन्नति के रास्ते में अग्रसर होगा। तो चर्चा तो करना होगा, और चर्चा क्या करेगा? चर्चा दिल्ली में होगा, चर्चा दिल्ली में होगा, चर्चा लोकसभा में होगा, चर्चा राज्यसभा में होगा। वहां आपके लोग नहीं है, और है भी तो रौंडा के नाती का बर्थडे में केक खिलाने वाले लोग, अगर है भी तो उद्योगपतियों का शादी बिहार में जाके फीता काटने वाले लोग। अरे फीता काटिए ना, मंगरा बुधा का चाय का दुकान का काटिए ना, उद्योगपति का बेटा कोई लोग केक खिलाता। चर्चा नहीं होता है आपका सदन में। हम महाराष्ट्र गए थे, हमको 2 विधायक और एगो सांसद बाकायदा मीटिंग के लिए घर बुलाया, हम इनकार कर दिए कि हम आपसे यहाँ मिलेंगे, झारखंड में भूचाल हो जाए, हम नहीं मिलेंगे। आप झारखंड आइएगा हम मिलेंगे, हम यहाँ आपको नहीं मिलेंगे। एक साधारण कहूंगा, ये कोई तारीफ की बात हम नहीं कर रहे हैं। जितने लोग हमारे साथ महाराष्ट्र गए थे, फरजान खान सामने है, उनको कुरान की कसम खिला के बोलिए, अगर सच्चा मुसलमान है तो गवाही दे देगा कि हाँ सही में हम लोग को ऊपर है। पूछिए फरजान खान हमारे सामने। यदि आपको लगता है कि हम झूठ बोल रहे हैं तो फजान थाने के मुसलमान साथी हमारे, उनसे पूछिए कुरान सामने रख के, वो बोलेंगे 2 गो विधायक और एक सांसद का हमको मीटिंग को ऑफर आया कि आपसे हम लोग से मिलना चाहते हैं। हमने एक लाइन कहा कि हम लोग आपसे नहीं मिल सकते हैं, क्योंकि झारखंड में अगर हम मिलेंगे तो झारखंड में गलत संदेश है। इसलिए आज देखा कोहनी में खासकर आधी आबादी के जागरूक है, जागरूक है तो शिक्षा के लेके, जागरूक है तो रोजगार के लेके, जागरूक है तो व्यापार के लेके, और जितना भी कुप्रथा अंधविश्वास हमने बीच व्याप्त है ओकरो जड़ से उठाए के बाहर फेंके। और नहीं सही कहल है, या खातिर कहना कि बेटी के मान बड़ी रहे, बहन कहीं अपना आदमी क्यों नहीं याद करो पानी पी ले, लेकिन एगो बहन फट से याद कर दिल। सही कहल है कि स्त्री के बराबरी क्यों नहीं करे, तो चुपचाप खाली सुनला कह चुकल कैंसर कहले डॉक्टर भाई तो पानी नहीं पीले, क्यों कहला तो पी ले टाइगर। बहन बहन रहे है ना, बहन बहने रहे, बेटी बेटिए रहे। देख लियो उदाहरण देख लियो के सामने। बेटी की बात उठाए तो बेटी की लाखों संख्या है, तो मुंशी प्रेमचंद ने कहले है इंसान को यदि महान बनना है तो उनमें 3 गो क्वालिटी होना चाहिए। ऐसा तो तीनों के क्वालिटी एक्सप्लेन करने में तो मिस्टेक हो सकता है, पूरा नहीं मानिए। त्याग, क्षमा और सहनशीलता, यदि 3 गो क्वालिटी आपके अंदर है तो आप महान हैं, इंसान नहीं, आप महान हैं अगर 3 गो क्वालिटी आपके भीतर है। क्या? त्याग, क्षमा, सहनशीलता। अगला लाइन प्रेमचंद में लिखा है कि तीनों क्वालिटी एक स्त्री में जन्मजात होता है। तो आज जब बदलाव संकल्प सभा एक हमने स्टार्टिंग कर लिया 1932 खतियान, तो हमने सुना लगा। फिर अभी कहाँ भटके हैं? अरे रोहित शर्मा में जैसे शॉट लगाए थे स्टेट में डिस्टर्ब हुए थे, जेल के पार रहो स्टेट में जाकर। 1932 के खतियान के आधार पर स्थानीय नीति कि भाई कोई भी राज्य यदि बना है तो उस राज्य के अगर नीति बना है, जैसे भी मानी के चला तो मान के चली पंचायत का लगे पाथरगढ़िया चाहे जे भी लगे, अगर भविष्य में पंचायत दो भाग में बट जाए, ये पंचायत अगर भविष्य में अगर दो भाग बन जाए, एगो भिनो पंचायत भय जाए, एगो भिनो पंचायत भय जाए, तो अगर नियम की बनते कि भाई जे भिनो पंचायत भय गए वो लोग जिला में किसी भी प्रकार के पंचायत के जो लाभ मिलता है अपन पंचायत में नहीं ले सकते। जैसे मान के चला इटा लगे पत्थरगढ़िया पंचायत, बगल में है बागड़ा पंचायत, सिंगड़ा पंचायत है ना, तो यदि यहाँ मुखिया के माध्यम से चाहे सोलर लाइट रहे, कोई आवास के योजना रहे, या मच्छरदानी रहे, चाहे टाइफाइड और मलेरिया के दवाई रहे, बागड़ा और सिंगड़ा पंचायत लोग गिला के देता है नहीं देते ना, नहीं ना देते। एकदम सीधा भाषा में बोझा कि डोमिसाइल पॉलिसी की लगे, 1932 के खतियान के माने की लगे, स्थानीयता के नियम की लगे कि बागड़ा पंचायत भेनू लगे, सिंगड़ा पंचायत भेनू लगे, वो पंचायत का मुखिया थी यदि कोनो योजना और फंड आते तो तोहनी के नाय दे, पत्थर के लोग के दिए पारी देते, पत्थर के लोग के नाय देते। तो सही यार, जब झारखंड और बिहार राज्य अलग हो गया है, जब झारखंड राज्य भिन्न बिहार राज्य भिन्न, तो हमार लोग के भिन्न अधिकार का कहाँ है? यानी एकर माने भाई गलो कि सिंगड़ा बागड़ा के लोग गलत नहीं मानिया, उदाहरण देंगे कि सिंगड़ा चाहे बागड़ा के लोग के होशियार लगो अपने पाथर का यहाँ आके अधिकार कर ले। तो सही है कि वो नहीं, यूपी के लोग, बिहार के लोग, हिने बंगाल के लोग, हिने छत्तीसगढ़ के लोग, हिने उड़ीसा के लोग झारखंड ढुकी जातोन आपन दिखे तो खैबे करहो, आपन हिस्सा तो खैबे करहो, आए के तोर हिस्सा है। तो ये गलत है कि ना है? एक बात गलत है, एकदम साफ साफ गलत है। सही खातिर हमने के मुद्दा हलै, हमने के मांग हलै कि 1932 के खतियान के केंद्र बिंदु मानते हुए, जिला के अंतिम सर्वे सेटलमेंट के भी आधार मानते हुए, जहां अगर 1932 के खतियान अभी प्रभावी रूप से प्रभाव में न है और यदि छूट जाए तो भाषा संस्कृति के आधार मानते हुए 4 से 5 कॉलम में झारखंड के स्थानीयता के परिभाषित कर और ओकरा कब काम है जब झारखंड के कोई वैकेंसी निकले। जैसे कि अभी हमने 1932 के खतियान कहा है तो बहुत सारा जो झारखंड के नहीं लगे अपने का तो ठीक है, वो अपनी गलत तरीके से वो डर के माहौल बनाए दे। एक बात सीधा बात, हमनी के लगभग 20 लाख लोग तमिलनाडु, तेलंगाना, महाराष्ट्र, गुजरात में रहा है। ठीक उसी प्रकार हमारे राज्य में भी अगर कोई गैर राज्य के लोग रहा है ओकर से हमारा आपत्ति ना है, लेकिन ओकर काम की होना चाहिए बिजनेस में होना चाहिए, ओकर काम की होना चाहिए जन जमीन मिला तो खरीद बिक्री कर सकल है, उस जमीन में बस बसाव कर सकल है। जेट पर एगो प्राइवेट सेक्टर लगे ओकर में जे भी नियम है राज्य सरकार के गाइडलाइन ओकर अनुसार आ सकल है। अगर गवर्नमेंट के भी सेक्टर लगे तो जे ओकर में आधार है राज्य सरकार जे छूट रखल है बाकी राज्य खातिर ओकर में आ सकल है। लेकिन तोय कहबे कि हमें दिवाली मनेबो झारखंड में और छठ मनेबे अपन यूपी बिहार में, कहीं ना कहीं गलत है। हमरा हक के बात कहने में कोई डर नहीं लगे। आज तो कितना हम लोग भी नहीं है तो ठीक है, तो फिर दो राज्यों में भारत का संविधान कहता है कि आप दो राज्यों में डोमिसाइल पॉलिसी को नहीं रख सकते, आप एक ही राज्य का स्थानीय निवासी हो सकते हैं, एक ही राज्य का। ओकर में हमने स्पष्ट कहिए, जब मीडिया हमने से सवाल करे कि बहुत सारे लोग ऐसे हैं जो झारखंड में रह गए हैं जिनका अपने मूल राज्य से कोई वास्ता नहीं है, 5 साल सर्वे होगा, एक आयोग का गठन होगा, आयोग चिन्हित करेगी। जिस प्रकार दक्षिण भारत के किसी राज्य में जनरल टू जनरल कौन परिभाषित है, परिभाषित किया जाएगा, परिभाषित किया जाएगा। संविधान का है कि एक व्यक्ति के भी नुकसान नहीं होना। आज आप असम चल, असम में लोग आजादी से पहले गए, लेकिन आज भी असमी के दर्जा नहीं मिला। टी ट्राइब बोला जाए, टी ट्राइब यानी अपनी चाय के बागान में चाय पत्ती के काम करेगा। तो सही खातिर आज ये बदलाव संकल्प सभा यह खातिर हो कि आज घर घर में आंगन आंगन में बदलाव होना चाहिए। एक एक युवा के, एक एक अभिभावक के, एक एक नारी शक्ति के अपन मत के शक्ति के समझे तो और यह तो सोचे तो कि झारखंड बाँचते कैसे। आज देख ले 1 साल के रिपोर्ट कार्ड में, चूंकि जिस क्षेत्र में हम खड़ा ही है ये बगल में रवि महतो, फागू महतो जैसा नामी स्कूल है, यानी पढ़े के शिक्षा के व्यवस्था है, लेकिन केवल पढ़वे हमने कि हमने केवल पढ़े के चुप रही है, पढ़ल बाद अपन उपलब्धि हासिल करल बाद इसी क्षेत्र में इसी राज्य में हमें किसी सेवा के पद में आसीन होय के अपन सेवा दिए के लिए हम उत्कंठा रखते। लेकिन तो जितना भी GM आइलो, जितना भी CMD आइलो, कई झारखंड जकर शर्मा एक बित्ता जमीन में ठेका नहीं भरायल है, हमारा एकड़ जमीन कोई लाख खदान में दब के चल गए और आज हमने गाय दिखाई के बात कर तो यह के सबसे बड़ा दुर्भाग्य। और हमने की मांग में हमने बंदी कर भी, हमने धरना दे भी, हमने हड़ताल कर भी। अब हड़ताल नहीं करी है, ताल करी है। ताल माने थापड़ को ताल कर। कब तक हड़ताल करवा? हम तो एक लाइन कहिए, बड़ा कठोर कहिए, सुने में खराब लगतो कि एक पढ़ा लिखा लड़का ऐसा भाषण दे है मजबूरी में। आज बहुत सारा मीडिया रांची में चलाए दे कि जरा महतो नेता है या नक्सली सा भाषण देता है। हम सीधे कहते हैं कि आप मेरा 1.5 साल का भाषण उठा के सुनिए, मेरा 1.5 साल का एक एक बिंदु को उठा के सुनिए। ये लड़का आर्टिकल 1 का जिक्र करता था, ये लड़का आर्टिकल 19, आर्टिकल 39, आर्टिकल 44, अनुसूची 7, अनुसूची 9, 371 A B C D F G H I J, 169, 170, 171 का जिक्र करता था। आज 2 साल में यदि भाषा का टर्न बदला है तो कारण है कि झारखंड के लोग अपने जानवर समझा। हम स्वीकार करते हैं कि हमारा भाषा का टर्न बदला है। क्यों बदला है? क्योंकि आपने झारखंड के लोगों को जानवर समझा, जानवर समझाया आपने। आप यहां चले जाइए मध्य प्रदेश सिंगरौली, वहां NCL है, नॉर्दर्न कोल लिमिटेड, जैसे यहाँ भारतीय कोल लिमिटेड है, वहां नियुक्ति दिया जाता है, वहां विस्थापन किया जाता है और सबसे मजेदार बात वहां घर बना के दिया जाता है। सिंगरौली में घर बना के दिया जाता है। यदि आपके जमीन में कोयला मिलता है, घर भी आपको सरकार बना के दी, सरकार नहीं, NCL, northern coalfield limited. क्योंकि हम कोलफील्ड में खड़ा है, बताओ तो हमने के BCCL कई को घर बना के दे दो। हाथ खड़ा करके बोला ना, सब तो कोलफील्ड के लगा, BCCL तो हमने के कई को घर बना के दलो। तीताय के पीसाय के मजबूरी में बात के लग है भलाय जनगिला नाय के। क्योंकि यदि आज के समय में अगर कोई जागरूकता नहीं ले, आज के समय यदि अधिकार के नहीं बुझ ले, तो हम एक लाइन कहबो जे गिदर गिला कुंवार हो पारसनाथ ने साधु बने भेज दे। की करबे बियाह दे, की करबे बियाह दे छोवाबे तो की कहां पोसतो, कहां पोसतो, खराब लगतो चाहे अच्छा लगतो, जितना कुंवार गिदर हो भेज दी पारसनाथ साधु बन, साधु बना लड़बे ना तो की करबे यहाँ तो और राज लगो कोयला खदान में देख ले क्या पैसा कमाई रहा हो, की गलत बात कहली बताओ। तो और राज लगो यहाँ बलिया के मेंशन, यहाँ छपरा के मेंशन, यहाँ आरा के मेंशन, पत्थरवरिया के मेंशन कहे ना तो की मिलो बताओ। छोटक धरी हमनी स्लेट लेके जाला ना दादी साहब, मौसी गिला, काकी गिला, फुफो गिला, स्लेट लेके जाला ना। सरकार के रोड, पुलिस के डंडा, मुर्गी के अंडा, कुकुर के पूंछ, यानी को इसने पढ़ा ला ना, याद आओ कि ना, इसने पढ़ा ला या छोटा गरे, यानी को खो हमें स्लेट लेके जा लिए हाथ यानी चेहरा के हाथ प्लेट बात बैठे बैठे की गलत करियो जमाई को की कर ले अरे खाए रहलो अरे एक दिन जाके तो परदेश में छोवा मैया हिया बताओ तो राज सही खातिर हमें पिता के कहलियो कि लड़ ले, यदि लड़बे तो कम से कम आने वाला पीढ़ी तो हक अधिकार के साथ घर में रखो, आने वाला पीढ़ी तो हक अधिकार के साथ घारे दूर निवाला खैतो, और ना तो देखबे करबा धनबादी के रेलवे स्टेशन में जाए के देखिया दोने भूल आप देखा पाबा, देखा लगना हम उला मानुस लगे हमें सहानुभूति ओकर प्रति राखा है, लेकिन एक बात कहा कि गुलगुलिया के लग घर नहीं हले रहा, लेकिन अपनी घर द्वार को गुलगुलिया गिला को घर हले my मौसी गिला, लेकिन आज अपने के एक हिस्सा जमीन नहीं बाचल है, आज अपने के को तिरपाल ढाके मने नसीब नहीं है, कहे ना ऐसने जैसे आज हमनी के साथ होय रहल हो बड़का बड़का कोयला खदान हमनी मौदे दारू बेचे लगला जमीन 20-22 साल बाद पलट के देखिया एक हिस्सा नहीं बाच। अरे अखन छोड़ी दा धनबाद में आपस कुटुम हो जकरा सराय ढेला कहल जाए, जकरा मनई टाण कहल जाए, जकरा बरमसिया कहल जाए, जकरा पांडेर पाला कहल जाए, जकरा धोआ टाण कहल जाए, जकरा रांगा टाण कहल जाए, जकरा झारूडी कहल जाए, जकरा भेला टाण कहल जाए, जकरा भैया कहल जाए, आपस कुटुम आहो आहो तो एक फोन टा बुलाए के पूछिया ना कि बारी टाइम की लगायल है, एक फोन करके पूछिया कि एगे बहिन बारी की लगायल है, की कहतो बताओ, की कहबो बहिन जे बाचल हाव ठाकरे जमीन टा बाचल हाव बारी धारी कोनो आस नहीं रही। पूछ लिया यदि हमें झूठ कहो तो आपस कुटुम आओ, पूछ लिया ना यदि हमें झूठ कहो आपस कुटुम आओ, फोन करके पूछ लिया, रोज संगे तो फोन करबे कर रहा, वीडियो कॉल कर रहा, व्हाट्सएप कर रहा ना, अगर पूछ रहा ये बहन कनी साग सब्जी पठाए दे चले तो ये बहन कहीं आनी दे हमारे एक घंटा जमीन बाचल आओ जन हमारे घर द्वार और बाथरूम डार किचन डाओ एक को बारी झारी नहीं बाचल आओ भाई। तो सही खातिर देखा आज अगर नहीं चेतवा करे वाला इस राज्य में जेपीएससी की तैयारी करे वाला, जेएसएससी की तैयारी करे वाला एक साल के रिपोर्ट कार्ड सुन ले, ओकर बात करिए कि जरा मातो जे बात के उठाई लो गलत हो हमनी सभा कर छोड़ देबो, हमनी पॉलिटिक्स कर छोड़ देबो। एक साल के रिपोर्ट कार्ड 15 नवंबर से शुरू करे, नवंबर आ गेलै 15 नवंबर 2022 के को बहाली आले, बहाली के नाम लगलै जूनियर अभियंता, जूनियर अभियंता यानी अभियंता माने इंजीनियर। अरे वो राजस्थान ने कहा कि हां हमने अच्छा काम किया है, वो राजस्थानी को नौकरी दिया, देख लिया वीडियो टीम है, यानी तोरा इंजीनियर भी नहीं बने देलो, तोरा वकील भी नहीं बने देलो। और कुछ दिन बाद आ गेलै मास्टर के बहाली 3600 पीजीटी ना 3600 पीजीटी जकर में मास्टर नहीं बना है, और में लगभग 1200 से 1400 यूपी बिहार राजस्थान एमपी के लोग, यानी तोरा मास्टर नहीं बने देलो, तोरा वकील नहीं बने देलो, तोरा इंजीनियर नहीं बने देलो, और अबरी आई गेलै लैब टेक्नीशियन। इतना भीड़ चूंकि पढ़ल लिखल क्षेत्र लगे, बगल में महोदा के इंटर कॉलेज है, बगल में रवि महतो के हाई स्कूल है, बगल में बीएड कॉलेज है। अब एक बात बताओ, बगल में इतना सुंदर सड़क है कि हिंदू कॉलेज है, हिंदू कॉलेज है, बताओ लैब टेक्नीशियन में तोहनी कई गो रिजल्ट दिली। ए विष्णु लैब टेक्नीशियन में कई गो रिजल्ट है बताओ कि पढ़ल लिखल नहीं है, पढ़ल लिखल है। और यदि पढ़ल लिखल में मन नहीं करो तो एगो रिक्वेस्ट करो भाई साहब, पढ़ाई लिखाई में ध्यान दे, नहीं तो हमनी बर्बाद हो गए। पढ़ाई लिखाई में बिल्कुल ध्यान दिए तो और अपन सपना के बड़ा करे है, ताकि हमनी सपना बहुत छोटा हो गया है। झारखंड के लोग के सपना बहुत छोटा हो गया है। की सपना हमनी लगो पता हो, देख लिए अभी कोई बहन गेलो एगो नया मोबाइल किन लो और आके स्टोरी लगे तो my dream is completed. यार तो मोबाइल लेना सपना लो, कोई लड़का लगो एगो R15 ले लो आके लगाए दो फेसबुक में my dream is finished. तो तोर तो सपना हटे हो, एगो गाड़ी किनना एगो मोबाइल किनना, यानी दोस्त हमनी के भी हो अपन सपना के बड़ा कर। इस बात के माने हमनी सपना छोटा भई गया हो, हमनी सपना एगो मोबाइल किनना हो, हमनी सपना एगो गाड़ी खरीदना हो, हमनी सपना एगो सोना घर किनना हो, बिल्कुल ना है। इस पीढ़ी के जैसे उद्धार होता है उल्टा हमनी सपना होना चाहिए। अब देख लैब टेक्नीशियन, अगर में सीधा चर्चा है, हमारे सरकारी मास्टर एक दिन लैब टेक्नीशियन के रिजल्ट के ठीक पहले कहला कि यदि धनबाद का बरवड्डा में सेंटर मिला है तो गड़बड़ी का चांस कम है, बाकी सारा सेंटर में सेटिंग होगा। यानी तुम्हें पढ़ ले, तुम्हें लिख ले, तुम्हें मेहनत कर ले और नौकरी बचाई गलो लैब टेक्नीशियन के कहा बॉर्डर पार चल गलो। बताओ दर्द है तो कि नहीं, दर्द है रहो कि नहीं है वो सेटा बताओ। तो सही खातिर आज लड़ाई लगो, सही खातिर आंदोलन लगो, सही खातिर 1932 के खतियान आधारित स्थानीय नीति लगो। जब बिहार में बिहारी, बंगाल में बंगाली, गुजरात में गुजराती, मराठ में मराठी, पंजाब में पंजाबी, तो झारखंड में झारखंडी कहे नहीं बताओ तो, झारखंड में झारखंडी कहे नहीं बताओ तो। और हम तो खुले मंचों से कहा कि बिहार हमारा बड़ा भाई है भाई, क्योंकि महोदा में बहुत सारा बिहार के लोग रहते हैं, रेलवे साइड उड में रहते हैं। हाँ बोल रहे हैं आप हमारा बड़ा भाई है, यदि आप मेरी आवाज सुन रहे हैं तो सुनिए, आपसे हमारी कोई आपत्ति नहीं है, आप हमारा बड़ा भाई है। आपके हिस्से में है 93,000 वर्ग किलोमीटर, बिहार राज्य का क्षेत्रफल है 93,000 वर्ग किलोमीटर, हमारे हिस्से में 79,000 वर्ग किलोमीटर। जब हमारा बंटवारा हो चुका है, एक बड़ा भाई होने के नाते आप ये बताइए कि यदि बड़ा भाई और छोटा भाई में बंटवारा होता है जमीन का, तो क्या छोटा भाई का जमीन में खेती करने का अधिकार या छोटा भाई की पत्नी को खटाने का अधिकार बड़ा भाई को है? हाँ या ना में उत्तर दीजिए। जितने भी बिहार यूपी के लोग मेरी बात सुन रहे हैं, मैं ये संदेश आप तक दूंगा, क्या आपको अधिकार है छोटा भाई की जमीन में फसल लगाने का? क्या आपको अधिकार है छोटा भाई की पत्नी को खटाने का? नहीं अधिकार है। आपके हिस्से में अधिकार मिल चुका है। हमारे लोग आपके हिस्से में नजर नहीं गड़ाते हैं। हमारे लोग पटना में जाके एक बित्ता जमीन कब्जा नहीं किए हैं, आप तो महोदा में कब्जा कर लिए। जो सही है तो सुनना होगा, जो सही है तो सुनना होगा। हमने कोई गलत स्टेटमेंट आज तक नहीं दिया है, ना कभी हमने बाहरी भीतरी का बात किया है। हमने वही बात किया है जो भारत के संविधान में लिखा है, India is a country of states. अगर जिनको हमसे आपत्ति है कि लड़का भड़काऊ बयान देता है, औकात है तो सामने आइए और जाके वहां लिखवाइए India is a country, state हटा के दिखाइए। जाइए, भारत के संविधान आर्टिकल 1 में साफ साफ लिखा है, India that is Bharat shall be a country of states, a union of states. यदि आप में हिम्मत है, जाइए संविधान की पहली धारा को बदलिए। इसलिए यदि इस देश में मराठा एग्जिस्ट करता है, इस देश में अगर गुजराती एग्जिस्ट करता है, इस देश में अगर उड़िया एग्जिस्ट करता है, तो झारखंड का राणभूम भी एग्जिस्ट करना चाहिए। झारखंडी का अधिकार भी एग्जिस्ट करना चाहिए। यदि इस देश के संविधान आर्टिकल 371 में जिक्र करता है कि नागालैंड की रूढ़ी प्रथाओं को देश की संसद चुनौती नहीं देगी, तब झारखंड भी एग्जिस्ट करना चाहिए। पढ़िए भारत के संविधान में, पर यह 371 को वहां साफ साफ लिखा है कि यदि आप नागालैंड राज्य के लिए कोई भी कानून बनाएंगे तो देश के प्रधानमंत्री का औकात नहीं है कि बिना राज्य से पूछे आप कोई कानून बनाएंगे। पढ़िए इसी भारत के संविधान को, फिर आके ज्ञान दीजिएगा, फिर आके लेक्चर दीजिएगा। असल में दिक्कत है ना, इनको वहां भी खाना है और यहाँ छीन के खाना। जो अपना अपना खाते हैं, जो मिल बांट के खाते हैं, जो भाई भाई के साथ खाते हैं, उनको झारखंड के आंदोलन से दिक्कत नहीं है। क्योंकि हमको बिहार राज्य के एक जज ने फोन किया था और फोन करने के बाद कहा, ए बाबू तुम्हारी लड़ाई बिल्कुल सही है। हम बोले सर कैसे सही है? बोला बिल्कुल सही है, क्योंकि अगर एक ही स्कूल में, एक ही बेंच में, एक कंपटीशन में, एक ही पेपर में अगर बिहार झारखंड के स्टूडेंट को एक साथ बैठाया जाएगा, टक्कर नहीं हो पाएगी, नहीं हो पाएगी। स्वीकारिए, अपनी पृष्ठभूमि को स्वीकारना होगा। क्यों न बिहार में नालंदा विश्वविद्यालय था। कब? हमको लगता है शायद बुद्ध या गुप्त के काल से पहले, अगर मेरी जानकारी कम पड़ रही है तो आप बताएंगे, यानी 1000 साल पहले का इतिहास है। बिहार में विक्रमशिला विश्वविद्यालय था। कब? और हमारे पास पहला विश्वविद्यालय आया है 1960 में, रांची विश्वविद्यालय। नहीं मुकाबला हो सकता, नहीं हो सकता है। हम क्या करते थे, हमारे पूर्वज क्या करते थे? अब देखिए, हमारे पूर्वज जंगलों में रहते थे, जंगलों को साफ करते थे, उसको खेत बनाते थे, वहां धान उगाते थे। स्कूल कॉलेज से हमारा नाता नहीं। आप अपने इतिहास को झुठलाइए मत, आप अपने इतिहास को ठुकराइए मत, जो सही है स्वीकार कीजिए। और यही सच्चाई है कि हम लोग बोने रह लिए, बारह खेरा कर रह लिए। अरे भाई, जो सही है तो सही है, सही है तो सही है। तो हम कैसे मुकाबला करेंगे एक बेंच में बैठ के दिल्ली की तैयारी करने वालों का, पटना में तैयारी करने वालों का, कोटा में तैयारी करने वालों का? क्या हम मुकाबला करेंगे? नहीं। इसीलिए झारखंड में झारखंडियत एक सवाल था, सवाल है, जब तक हम लोग जिंदा हैं ये सवाल रहेगा, ये सवाल रहेगा। क्योंकि अब हम ज्यादा समय नहीं लेंगे, 2-4 को अधिकारी से भी हमारा मीटिंग का टाइम है। अब हम जाना की आवाज नवाजदा कहें तो एक एक आदमी जब चिंता करतो, गोविंदपुर से घारे में ना तो कम से कम 30 बार फोन करते, 1-1 किलोमीटर में 1 बार फोन करतो नवाजदा आई गए यहाँ। सेदिन रात फोन कर लाई ना 1 बजे तक कर लगे ना। अच्छा रूपा उठा हमरो सब नींद बसने आयो खातिर। अब सवाल ये है कि नया लड़का लोग है, चेंगड़ा लोग है, छोबा लोग है, छोकरा लोग है, क्या करेगा? सवाल आता है। हम लोग भी मानते हैं कि भाई हम लोग एक्स्ट्रा क्या करेंगे, क्या कर सकते हैं हम लोग राज्य के लिए? अच्छा, अरे भाई ज्यादा कुछ नहीं करना है। क्या काम करना है पता है? कि नेता लोग जो मौज मस्ती करता है ना, बंद कर देना है। झारखंड में रोज उजाला, कुछ नहीं करना है हमको ज्यादा कहीं शक्ति नहीं लगाना है। कि नेता लोग का मौज मस्ती बंद कर देना है। कैसे? ना विधायक लोग का आवास बन रहा है 260 करोड़ में। पत्रकार बंधु लोग थोड़ा सर हिला के हामी दीजिएगा, एक छोटा लड़का है, चर्चा है ना। 260 करोड़ में विधायक का आवास बन रहा है। हमारे पास 24 को जिला है, 260 ऊपर में नीचे 24 अगर डिवाइड करेंगे तो हमको लगता है 240 11, यानी एक जिला के हिस्से में 11 करोड़ आता है। अगर 5 करोड़ मान ले वो योजना, तो जितना भी लोग का घर बना है लुच्चा लोग का, 2-2 को योजना आ जाएगा प्रत्येक जिला में। कोई एक्स्ट्रा काम हम लोग नहीं करेंगे, कोई एक्स्ट्रा काम करने की जरूरत ही नहीं है। 2-2 को योजना 5-5 करोड़ का आपके जिले में, एक एक जिले में सैंक्शन होगा। अब क्या होगा? 67 करोड़ में मंत्री का आवास है, सही है? 11 मंत्री का 67 करोड़, 67 को फिर 24 से डिवाइड कीजिए, क्योंकि 72 में मेल करेगा, यानी 3-3 करोड़। क्या 3-3 करोड़ एगो जिला में कोई बड़ा योजना लेके आएगा कि नहीं? 24 को जिला में खाली मंत्री लोग अगर अपना लालच को त्याग दे तो प्रत्येक जिला में 3-3 करोड़ का एक एक कोई योजना आएगा, आएगा ना? यस या नो? अब बात करें है जहां खड़ा है, इसी का एक उदाहरण लेते हैं। यदि गांव में इस टाइप का है तो उसको हम लोग क्या बोलते, की बोला हमने? चबूतरा बोला है ना दादू साहब? चबूतरा जहां खड़ा होकर भाषण दे रहे चबूतरा है ना, भले इसका स्टेज बोलिए लेकिन गांव में इसको हम लोग चबूतरा बोलते हैं। अच्छा, हर गांव में कहीं ना कहीं चबूतरा है, नहीं है तो कहीं नया चबूतरा बना है। जाए के तो नहीं देखा कि चबूतरा में लिखल की है कि कितना दाम से बना है, 2,49,000 चबूतरा के दाम 2,49,000। अब बताओ प्रधानमंत्री आवास के दाम कितना? 1,20,000। 1,20,000 प्रधानमंत्री आवास के दाम और चबूतरा के दाम 2,50,000। यानी अब बताओ यहां अगर कोई राजमिस्त्री है, हमको बताइए कि चबूतरा बनाने में खर्चा है या प्रधानमंत्री आवास बनाने में खर्चा है? प्रधानमंत्री आवास बनने में खर्चा। आवास बन रहा है 1.25 लाख में, चबूतरा बन रहा है 2.5 लाख में, सीधा 1.5 लाख का घोटाला। हम लोग एक्स्ट्रा कुछ नहीं करेंगे, जो इन लोग का बंदर बात है सारा सिस्टम को बंद कर, एक्स्ट्रा कुछ नहीं करेंगे। और ये राज्य सरकार की शक्तियों में है, राज्य सरकार की शक्तियों के अधीन है, पेंशन बंद कर सकते हैं, सही है ना सर? राज्य सरकार विधायकों का पेंशन बंद कर सकती है, राज्य का मामला है। यार भाई एक दिन विधायक बंद और पेंशन दिए तो दादी सब के सुने नहीं पाओ, विधायक का पेंशन बंद कीजिए। 2 लाख नया वेतन जैसे ही लागू होगा, अगर हो गया है तो 2,88,000 झारखंड के विधायक का पेमेंट होगा। 2,88,000 बुझा, हमने किया 8,000 टका नहीं मिल हो और अपने 2,88,000 वेतन भाई, तो वेतन बंद कर दीजिए। हमने अगर सरकार में पहुंच जाए ना तो पहला बात ऐसे रखवाए कि थर्ड और फोर्थ ग्रेड में झारखंड के नौकरी में जितना टाका मिला है उतने अब विधायक के पेमेंट। राज्य में पैसा का खजाना का कोई कमी नहीं है, राज्य का जितना नेता है उनका दिमाग में कमी। अभी आप यहीं के विधायक को लीजिए, यहीं के सांसद को लीजिए, क्योंकि विधायक जी का घर हम लोग भी गए हैं, वो गांधी जी का फोटो लगा के रखे हैं और खुद गांधी जी को नहीं मानते हैं। माननीय यशस्वी विधायक जी गांधी जी की फोटो लगा के घर में रखे हैं और खुद गांधी को नहीं मानते हैं। पता है कैसे? क्योंकि गांधी का एक बहुत ही कालजयी स्टेटमेंट है, the resources are made for our need not for our greed. इसका हिंदी में मतलब होता है कि जितना भी संसाधन है, कोयला संसाधन है, यानी जितना भी संसाधन है वो हमारी जरूरत को पूरा करने के लिए है, हमारी स्वार्थ को पूरा करने के लिए नहीं है। क्योंकि गांधी का स्टेटमेंट अंग्रेजी में था, हमको लगता है विधायक जी की अंग्रेजी थोड़ा वीक है, इसीलिए गांधी की फोटो लगा लिए। हम चाहेंगे विधायक जी अपने घर में गांधी जी का स्टेटमेंट भी लिखे, क्योंकि बागमारा को अगर कोई स्टेटमेंट चाहिए तो पहला स्टेटमेंट यही चाहिए, resources are made for our need not for our greed. यानी जितना भी कोयला है ये केवल एक व्यक्ति का नहीं होना चाहिए, एक अधिकारी का नहीं होना चाहिए, यहाँ जितना गांव है सबका चूल्हा जलना चाहिए। ये गांधी का स्टेटमेंट है, ये गांधी का स्टेटमेंट है। विधायक जी भगत सिंह की जयंती में जाते हैं, भगत सिंह की शहादत में जाते हैं, भगत सिंह को खुद नहीं मानते, क्योंकि भगत सिंह ने कहा था अपनी जेल की डायरी में रूसों के कथन को रिपीट किया था कि देश की हालत ऐसे नहीं होना चाहिए कि कोई व्यक्ति इतना अमीर हो जाए कि एक व्यक्ति को खरीद ले। ये भगत सिंह का स्टेटमेंट है, विधायक जी को बताइएगा कि कोई व्यक्ति इतना अमीर ना हो कि एक व्यक्ति को खरीद ले और कोई व्यक्ति इतना गरीब ना हो कि उसे अपने आप को बेचना हो। अब आप चेक कीजिए, पूर्व विधायक, पूर्व सांसद, मंत्री, सबको चेक कीजिए, आपका जितना बड़ा भैया है उनका उतना बड़ा बाथरूम है। ना वो गांधी को मानते हैं, ना भगत सिंह को मानते हैं, केवल ड्रामा करते हैं। इसको चेक करना है। धनबाद से बोकारो, रांची से पटना, पटना नहीं जाएंगे। जिसको चेक करना है, आपका जितना बड़ा भैया है और बाथरूम कहां से गांधी बात भाई? गांधी का मतलब है इक्वालिटी, भगत सिंह का मतलब है कि कोई इतना गरीब ना हो कि उसे बेचने पर भी बस हो। आप जनता जागा लो, बड़ी लेट से जाग लो। तो शेख अमीर आज ज्यादा समय ना लेते हुए 2024 सामने हो और एक बात, चूंकि हमें कोयला क्षेत्र में खड़ा ही हो, हमें माफी चाहिए कि हमें तोहनी करे बेटा लागियो, तोहनी करे भाई लागियो। आज हमारे मौसी बीच में बैठा लो, ऐसा कल हमारा मौसी बेटी भी है तो बगले में हमारा ससुर घर हो, लेकिन फिर भी हम ये बात के कहो कि कोयला के क्षेत्र में जो रहे हैं हम दो, हमारे दो नहीं हमारे चार पैदा। काहे पता हो, काली चरण महतो गया डीसी के यहाँ, डीसी ने की कहले पता है कि महतो लोग का बहुत जमीन है। पहला बात यहाँ भले महतो रहे, मंडल रहे, तेली रहे, यादव रहे, खटवार रहे, संथाल रहे, कोई रहे, ब्राह्मण रहे, हरिजन रहे, क्षत्रिय रहे, आप एक डीसी ये बयान आप नहीं दे सकते कि आपका बहुत जमीन है। डीसी के पास गए फरियाद लेके, कोई ओकर जमीन जबरदस्ती छीना हल, वो गेलै कि चल डीसी के पास जेबै, डीसी कहलै तोहर खूबे जमीन हो, हमें की करबो बताओ, तखन तो की करबो कि जमीनवा दे दबी और धर उठाई के जे छीन हो ओकरा देबी, की करबी बताओ, की करबी? तो तोय के दूगो हो, तो एगो बेटी मास्टरनी बनाना हो, बेटवा के इंजीनियर बनाना हो, सही खातिर एक्स्ट्रा मजबूरी में क्या है। हमें आज तक की बात के लग बयान नहीं दिलिए, लेकिन मजबूरी में खासकर कोयला क्षेत्र में हमरा रोज बिहाने फोन जाए कि बीसीसीएल कब्जा कर रहा है, सीसीएल कब्जा कर रहा है, कोई दबंग कब्जा कर रहा है। हम एक लाइन कहलिए कि हमें अपन मुड़िया काट के दे दियो, मुक्ति मिलतो तो हमें दे दो। हम आज भी मीडिया के सामने कहियो कि अगर हमें मुड़िया काट के दे दियो और एक दिन में अगर झारखंड के समस्या के समाधान भई गलो तो हमें अपन मुड़िया काट के तोड़ी के दे दे देखो ना, यानी हर घर से टाइगर जयराम महतो बन के आवे, हर मायक बेटा के टाइगर जयराम बन। आज तोहनिया न का ना, आज तोहनिया न का मोटा मोटी तोहनी तो ब्यास घर my मौसी गेला तोहनी तनी ब्यास घर लगा दे, मैं मौसी बगल में बैठो पूछी हमर माया जखन हमर परवरिश की परिस्थिति में करल है और से my हमरा कुछ नहीं टोके गेलै तो तोहनी खुद हर घर में एगो बेटा टाइगर बनबे हतो। हमर माये हमर जखन परवरिश करले बताओ, हमार जो छोटा भाई जन्म ले ना वो 5 महीना पेटे में हले जखन हमार माए बाप मर गए, हमार नाना नानी हमार मौसी बचले ओकर बाप सब सरकारी नौकरी कराओ तो केहू कहला कि तोर बाप नौकरी करहो दोसर बियाह कर ले, हमार माए के कहला। हमें 2 साल 1.75 साल हमें हलिए और हमार छोटो भाई का पेटे में हले जखन हमार माए बाप डेथ कर तो हमार माए के लोग कहला कि दोसर बियाह कर ले, हमार माए कहले ना 2 गो गिदर छोड़ के हमें दोसर घरे नहीं रह पाबो। और एक बात तोनी के कह दियो, चूंकि हमनी समाज में एगो व्यवस्था है कि मेहरारू हारे बूटा नहीं धरे पाता, खाली हमें अपन आंखी देखल है हमार माए हारे बूटा छाड़ी के सब घर करना काम टा करल है, मौसी पीछू में सलाह गवाही पूछी लगा सब काम करल है। एखन यदि जभाग ना तुझे कुआं पानी झांका है ना, उ पाघा ना जे बांधल है ना, कोई मरद नहीं बांधल है, हमार माए बांधल है। नहीं सीमेंट एक बोरा कर पगा बांधा इतना मजबूत हमार माये बांधल है, मरद घरना टा हवा उड़ाई के ले जाए लेकिन हमार माये घरना टा हवा हम उड़ाई के ले जाए। यानी सोची के देखा हमार परवरिश हमार माये किस परिस्थिति में करल है, जबकि ओकर हमें सबसे तेज बेटा लगी। यानी यदि हमार घाव काए अगर कोई बदलाव कर पाते तो हम ही कर पाबे। हमार छोटा भाई उतना पढ़े ना कर ले सर, ओहो एक बार इंटर टॉप करल है, लेकिन जे ब्रेन हमार है हमें भले हमार भाई लगाए लेकिन ना। यानी हमार माई की चाहत है कि बेटा तोरा मेहनत से पढ़ा लियो लिखा लियो तो ऐसा काम कर जे हमार घाव का चलता है झारखंड के ठिका ना लिया था। लेकिन आज तक हमार माई एक टोक नहीं कहला है, पता हो ना हमार माई जानना है कि हमार बापे लगले झारखंड आंदोलनकारी कि हले मानबे नहीं करते। तो यदि आज हम एगो लड़का गोटे सिस्टम के कपाई के रखलिए, एगो लड़का गोटे सिस्टम के हिलाई के रखलिए, एगो लड़का विधायक कर सांसद कर नींद उड़ाई के रखलिए कि ओकरा पर लॉक के कहे व्यवहार सब करिए जेरा में समय लॉक लेके नहीं जाए। जब एगो लड़का हम इतना कर सकलिए तो नहीं सोचा अगर एक एक घर से एक एक को लड़का तैयार हो जाए राज्य में बदलाव होते। हमें कहली हम तो हमारे दो ना चार दूगो के अंधार घर है, अरे झूमर पार्टी टकू मना के 10 दिन रे बाप ए रेवती दी तोरा तो मना नहीं ना कर लो एकरा ना कर पारले चंदन क्यारी भेटले सही खातिर बताओ झूमर पार्टी लगे मना कर दे। अरे लोकतंत्र लगे हमें तोरा गाय दी है थोड़ी आए हो, हमें नीति नियम पर बात करे आए हो। हाँ हमें तोर से हटाए सवाल करबो जनता तोरा एगो विधायक सांसद रहे के करे चाहिए, हमें हो सवाल करबो, हमें तोरा कोई दुश्मनी नहीं लगे ना तोय हमार खेत जोतल है ना हमें तोर खेत जोतल है, लेकिन लोकतंत्र लगो आप चूंकि ते लोकतंत्र के प्रहरी लगे सवाल तो करबो, सवाल तो करबो। सही खातिर हम एक लाइन कहबो कि कोल फील्ड कर लो यदि लड़ना हो, नहीं तो घड़ी घड़ी तो नहीं गए तो हिया से लेके एके बारी सीधे उधर पटिया अलगड़िया तक पुटकी चिरुडी आमडी तक गोटे भी कोयला खदान बने के तैयारी हो। यदि हम दो हमारे दो में रह गला, इंजीनियर डॉक्टर बनाए में रह गला तो इंजीनियर चली तो बेंगलोर और डॉक्टर चली तो कलकत्ता, घारे जमीन में लूट के ले लो। हमें कोई गलत नहीं कहला हो, हमें 2 साल के अनुभव कहला हो। हमें एगो अनुभव तोरा बताए दे हो। मधुबन में एगो बहुत बड़ा उद्योगपति लगभग 30-40 अरब के ऊपर संपत्ति हलै, एगो लड़का के कहलै ये जमीन हमको दे दो, ये रोड साइड में है, ये जमीन हमको दे दो, ये सच्चाई बता रहे हम लोग फेंका फेंकी नहीं करते हैं। वो लड़का अपन पिताजी के पास हमने ठीक नहीं ले, कल दादा बताइए क्या करें। कल देखिए पूरा झारखंड में इतना इतना गांव है, हर गांव में समस्या है, हम एक दिन जा सकते हैं दूसरा दिन नहीं जा सकते हैं, आपको अपना लड़ाई खुद लड़ना होगा। तो बोलने दादा की करे तो हम एक लाइन कहलिए, अरे जदि ओकर ठेन टाका है ना तो ठेन बाप के टांगा हो लेके दुआ चेन डराई दे। सच्चाई बता रही हम एक ही लाइन कहलिए कि गुजराती सेठवा के हिया वो मुजारा के यहाँ जदि 30 अरब टाका है तो ये बाप के टांगा हो कमाई ना के हिसाब कर दी डांसो दुआ चाय। और लड़का ते हटाई कर लाई अपन बाप के कहला कि बाप तर 2 गो बेटा हो, लेकिन सोच ले एगो बेटा तो रोड एक्सीडेंट में मर गेलो। गिद्रवा में अपन बाप के नीचे कहले कि तो मान ले तोर एगो बेटा रोड एक्सीडेंट में मर गेलो पुराई गेलो, को काहे कह रे न देख बाप या तो जोखनी रहता या हमें रहबो या तोर जमीनवा रहतो। वो लड़का खड़ा भर गेलै और एक लाइन कहले जनता हमनी कहलिए कि यदि हमारे बापे के जमीन लिए कहो हमें दिए खातिर तैयार है हो, तो हमारे बापे के जमीन लेबे हमें दिए खातिर तैयार हो, लेकिन एगो मुड़ी देबो एगो लेबो, पहले हिसाब कर जमीन लेके चलियो। कोला चल के बागमाला रहे, झरिया रहे, चंद्रपुरा रहे, बेरमो रहे या पुत्रो रहे, हर कोलांचल के नौजवान के हमें संदेश देबो, राग रोष चाहे हमरा गाय दे हमरा जे करना है, हम दो हमारे दो नहीं, तीसरा चाहे चौथा पैदा कर, ओकर नाम से आधार कार्ड ना है, ओकर नाम से वोटर कार्ड ना है, ओकर नाम से राशन कार्ड ना है, ओकरा अंधार घरे 20 खियाई के बड़ो पर ओकरा एक एगो बात कहिए, ए बेटा यहाँ से हमर जमीन लागले रे, फलना निर्मोसा नेता की लग चलती, फलना बेईमान IAS की लग चलती, फलना GM और CM की चलती, सारा जमीन छिनाई गेला हो, ई हिसाब ता तोरा ही करे का हो, सही खातिर तोरा जन्म देबै हो जाए। ओकर नाम से रहतो ना आधार कार्ड रहतो, ना वोटर कार्ड रहतो, ना एडमिट कार्ड रहतो, ना राशन कार्ड रहतो, ओकरा एक लाइन कहिए, ओकरा दिने नहीं घर से बाहर करिए, ओकरा दिन भर सुताई के रखिए, ओकरा राती एकदम छात पर लेके और गोटे देखे याद नुनु खदान देखे रे ई 5 एकड़ जमीन तोर बाप के लागलो रे, ओकरा राती बाराई ओकरा 20 किया है। चाणक्य में चंद्रगुप्त के हल्का हल्का 20 किया उन्हीं के बताई दई, ओकरा हल्का हल्का 20 किया है, लेकिन ओकरा बदला लिए खातिर तैयार रखिए, कहे कि अगर बदला लिए नहीं सोचे हैं एक मौका में हो तो कभी ना कि एक गाल में मार ले दूसरा गाल आड़ देबै, दूसरा गाल तो इतना जोर मारतो कि जबड़ा तक तोड़ी के बाहर कर तो लोग। थोड़ा मजबूत है तो अगर ते मजबूर रहे तो लोग सब तो, अगर मजबूत है तो लोग तोर सामने माथा झुके। अब तोरा डिपेंड करना हो कि तोरा मजबूत बनना हो या मजबूर रहना हो। हमार ज्यादा समय नहीं लेबो, तोहनी सुने ले आइला चूंकि जब बागमारा के धरती लगे एक पंक्ति कहबै, कि दरिया तेरी खैर नहीं, कि दरिया तेरी खैर नहीं बूंदों ने बगावत कर ली है, कि दरिया तेरी खैर नहीं बूंदों ने बगावत कर ली है, मैं परवाना मौत सम्मा, मैं परवाना मौत सम्मा, किसको यहाँ मौत से खपा। अरे भूल गए हम कैसे रिपीट कर दे। कि मैं परवाना मौत समा, नहीं यहाँ किसी को मौत से खपा, गर्दन तलवार से कह दे गर्दन ने बगावत कर ली। आज कोयलांचल के धरती में, आज बागमारा के धरती में जितना भी अभिभावक, जितना भी my मौसी, जितना भी हमार भाई, जितना भी हमार बंधु तोहनी आए हा, तोहनी के हम हाथ जोड़ के विनती करबो, ये जे सड़क देखा ना, इस सड़क जाए के जीटी रोड में टच भे वो, और जीटी रोड में टच भई के एक दिगे कलकत्ता जाओ, एक दिगे दिल्ली जाओ, एक दिगे कलकत्ता, एक दिगे दिल्ली। कलकत्ता के रास्ता ये खातिर बन लो ना कि जमीन के सारा पूरा रिकॉर्ड कलकत्ता में हो, जमीन के सारा रिकॉर्ड कलकत्ता में ना। अरे भाई का मानभूम के हिस्सा लगे ना जहां डराए लगे, यानी जमीन के तो सारा रिकॉर्ड कलकत्ता में हो और एक दिगे दिल्ली की जाके एमपी भेज। तो सही खातिर तोहनी कलकत्ता जो गाड़ी पकड़ के दिल्ली के गाड़ी में हमनी के बैठा की दिक्कत। बहुत दिन पहले कहा लिया तो एक जगह दिल्ली भी जाना है, एक जगह कलकत्ता भी जाना है। तो तोहनी 2024 का दिन तैयार रहिया, क्योंकि 2024 बदलाव के मने वोट में बदलाव, बदलाव यानी नेता में बदलाव, बदलाव यानी प्रतिनिधित्व में बदलाव। तोहनी इटा खातिर तैयार रहिया। ठीक है, आज ज्यादा नहीं कहबो कि सवाल बनकर फिर उठूंगा, कि सवाल बनकर फिर उठूंगा, जो बन पड़े सो जवाब रखना, मेरा खून बेकार ना जाए, मेरे खून का हिसाब रखना। कि जब जब सजी है खाल क्रांति की, जब जब सजी है खाल क्रांति की, माओ ने बेटों की बोलियां दी है, क्रांति ने अगर एक सर मांगा है, हमने भर भर के झोलियां दी। अच्छा इटा हमने जो नारा लगलो, वोट भी देंगे नोट भी देंगे, मीडिया वाला कैप्चर कर ले। ओ बियोग में मौज भरा के आए हैं। अब बाकी फिर से एक बार आयोजन कमेटी जितना भी सोच के धन्यवाद, एक बार तो नाम ले ले। और साथ ही हमने अभी सूचना मिल रही, हमने के साथी जे रणभोर खतियान मानव श्रृंखला में रहल विकास कुमार महतो, अपर दिवंगत आत्मा के शांति खातिर हम प्रार्थना करते हुए ओकरा विनम्र श्रद्धांजलि अर्पित कर रहे हैं। और अगर है सकल 30 सेकंड हमने मौन अगर धारण करबे तो बड़ी बेस है। और भगत नारायण महतो जी के बहुत बहुत धन्यवाद सहयोग खातिर, हमने मौन धारण करबे 30 सेकंड खातिर। काहे कोड़ा बीच में आवाज आवाज नहीं है। क्या तोड़ा है क्या हो के नीचे चर्चा हो बहुत बहुत धन्यवाद धोनी। फिर से अपनी बात के, झारखंड की गलियों से एक आवाज आया है, झारखंड की गलियों से एक आवाज आया है, उठो नौजवानों फिर से इंकलाब आया है। धन्यवाद, पुनः मैं धन्यवाद दूंगा आयोजन समिति का जितने भी सदस्य हैं, मैं उनका धन्यवाद, चाहे रुद्रेव रानीदा रहे, राधेश्याम जी रहे, आकाश बीरू रहे, हेमंत बाबू रहे, ये हमारे सुमितदार हैं, तमाम सभी साथियों का धन्यवाद। जगदम्बा महतो जी, गौतम मिश्रा जी, सुदीप महतो जी, यमुना प्रसाद राय जी, प्रदीप महतो दा, सर हमार मिथुन दा।